जो कंवर राम बोलो जय जय कंवर राम, बोलो जय जय बाबा राम ओ जी, बोलो जय जय बाबा राम ओ जी ये बाबा केला राम ओ जी। अचो आरती कर हाजी जी बाबल प्यारे जी, बोलो जय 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 बाबा जय जय राम, बोलो जय जय बाबल प्यारा जय जय राम। आए दासन जीवन जी बसो बाबा पंजी भक्ति, आए संगत जीवन जी बसो बाबा पंजी भक्ति, करायो बाबा पंजी भक्ति, जपायो दम दम में राम आया शरण तुझे श्यामो, जपायो दम दम में राम आया शरण तुझे श्यामो जी, ओ आया शरण तुझे श्यामो जी। अचो आरती करो गद जियो मुझे बाबल प्यारे जी, बोलो जय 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 बाबा जय जय राम, बोलो जय जय बाबल प्यारा जय जय राम, बोलो जय जय दाढ़ी वाला बोलो जय जय हरद्वार वाला जय जय राम, बोलो जय जय मानस वाला जय जय राम। आहि दास जी विनती जय सुनो बोल गोत्री वाली घनश्याम की जय, ब्रह्म सती बाबा केला राम साहेब की जय, सभी संत महात्माओं की तुम ठाकुर तुम दास जी अखंड सब तेरी दास, माता पिता हम बालक तेरे, तुम्हारी कृपा में सुखत वीर, कोई न जाने तुम्हारा अंत, ऊंचे से ऊंचा भगवंत, सगल संकरी बड़ी सुंदरदाई, तुमसे हो वै सुभाग्यकार, तुम्हारी दत्त मित नानक दास सदा कुर्बान, वाहिगुरु की मरी दत्त मित नहीं जाने, नानक दास सदा कुर्बान। वाहिगुरु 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 सतनाम वाहिगुरु सतनाम वाहिगुरु, अरदास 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 सवेरे की अरदास आरती की अरदास माफ, सतनाम श्री वाहिगुरु। चार बार संग संग गुजारा, चार भारतीय संग संग गुजारा, कई पैर संग संग गुजारा, समर्थ जो महत्व जो साईं संत कंवर राम साहब, संत बाबा दास राम साहब, परोपकारी भगवान बाबा केला राम साहब, तव्हां जी महिर सां मंदी वधंदी रहे, मीरा लहदाना देवी चरण नाम जो प्यारा कंदन, इहाई महिर जो साईं ते जिरो दिन नाम तेरी तोखा पाशुदा, तू तंबो तू तूनी चंपे की छावा, पुरानो काम मानो तो भी सच्ची, उत्तराखंड की आयु सुतो सामर शाह वर्तन सब शाह साहब होगा, मां जो निकले के बचा मक्का मटी खा तेरे तो तारा से पैसे ले एरो सामर शाह की नाम से के दाने वाला दाता, की नाम से के जनानी वाला दाता तेरी वाला राम, सुमिलाल तो जागे रात सब जो बैठी बिछड़ी संगत के लाल सवारी थाने दरजा, गुरु गरीब निवास रखने माई की रात सोती असरकार करो शिला सा, एक मेरा तेरा नाम जपाइंदा लुटाया तुझे अगर खाली चढ़ेगा, बराबर ऐसा जानूंगी दरोग में शीश बची अपनी जान में तुम रक्षा करो जगदीश दास की अपनी जान में तुम रक्षा करो जगदीश। बोल बाबा दास राम साहिब की, गोत्री वाले घनश्याम की जय। सभी तालियां बजाइए गीता के बजाय गीता जी रास दास जी भाई फ्लैट से बाहर की शादी दे गई हम बाबा करे चले, सभी तालियों जोरदार तालियां बजाइए, सभी मिलकर चाचा मासी वादायूं लखन वादायूं बाबा जी अचन जू लख वादायूं, बाबा जी अचन जू लख वादायूं, वादायूं वादायूं लख वादायूं, वादायूं बाबा जी अचन जू लख वादायूं, बोल गोत्री वाले घनश्याम की जय। नौ चलो आहे नौ दुलोड़े नहीं कुआर मन बनी के नचे करी बाबा के प्रश्न करनो आहे, अंजनी जी लाए लाडो ओ मिंजा मैया लादा शल राजमाणी दे, मिंजा मैया लादा शल राजमाणी दे, शल राजमाणी दे श्री कौन आई दे, शल राजमाणी दे श्री कौन आई दे,
त्यांनी बाबाजी अर्चनाची खुशी आहे वैयक्तिक तरी दिखालो वैयक्तिक बाबाजी अर्चनाची खुशी आहे ऐसा भी चवराईना ओ गुरु रायो भाग बला छाया मां वर रायो भाग बला छाया जहार लाए बाबा लते माया ओते ते माला लाए बाबा लते माया गुरु ने घर की तो ना भाग तो बाबा ने घर की तो दुख
माला ठाहे मां पल के पाया मां पान विची पाया मां गुलाब कशाया मां पान विची पाया मां सिर रोने माया मां कमल के बनाया मां सिर रोने माया मां कमल के बनाया मां कमल के बनाया मां गुरु कर आयो मां भागवत आयो मां बाबो कर आयो मां नीलम जहाल थारे बाबा लगे माया मां गोविंद जी माला थारे बाबा लगे माया मां बोल बोली वाले घनश्याम की जय ब्रह्म स्वरूप बाबा राम साहिब की गुरु घर आयो भागवत आयो बाकी गुरु ईंदा आहिनि तीसरे श्लोक खां ईंदा आहिनि गुरु ईंदा आहिनि न कंहिंखे कंहिंजो विश्वास आहे भई गुरु ईंदा आहिनि न त ॾिसो कॾहिं कंहिंखे ஞாபகம் मोकिलियो अचनि एतिरा माण्हू गॾु ही गुरुअ जी ताक़त आहे जेका सभिनी खे साॻे टाइम ते वठी ईंदी आहे ऐं हिमत ॾींदी आहे भई वेही करे भॼन चओ उन्हनि जी स्तुति करो उन्हनि जी पूजा करो हिकु दफ़ो झूलेलाल भॻवान जो शिष्य जेको चवंदो मां बि झूलेलाल भॻवान वांगुरु बिज़नेस चालू कंदुसि ऐं मां बि चणा विकिणंदुसि जीअं झूलेलाल साईं छा कंदा हुआ चणा विकिणंदा हुआ अधु विकिणी करे बाक़ी अधु जेको बचंदो हो उहो दरिया शाम में विझी ईंदा हुआ भई उते जेके आहिनि जीव जंतु उहे बि इहे चणा खाइनि त झूलेलाल भॻवान जो शिष्य हुयो उन चयईंसि उन दिलि में सोचई भई मां बि इहो शुरू करां साॻियो धंधो हाणे शुरू त कई त पोइ छा थियो वेंदो हो रोज़ खणी करे उहे चणा खणी करे वेंदो हो अधु विकिणंदो हो अधु किथे करे ईंदो हो दरिया शाम में विझी ईंदो हो चङा ॾींहं इहे उते ई दरिया शाम में चङा साल थी विया पोइ हिकु ॾींहुं हुनजे मन में बि इहे शंका जागी जीअं हाणे पाण वेठा सोचूं भई वाकई बाबा आया आहिनि या सिर्फ़ु बाबा जी तस्वीर आई आहे त हुन बि इहे सोचई चई मां त विझी थो अचां चणा पर अॼु झूलेलाल भॻवान खे अर्पण थियनि था अलाए नथा थियनि त छा कई चई अॼु मां दरिया शाह ते न वेंदुसि अॼु मां घर वेही हुननि जो इंतज़ारु कंदुसि ऐं मां चवंदुसि झूलेलाल साईं मुंहिंजे घर में अची करे इहे चणा अर्पण कनि ग्रहण कनि त वेही वियो शाम खां 6 बजे खां वेठो हो वेंदे सुबुह जा 5 थी विया कंहिंजो इंतज़ारु वेठो करे झूलेलाल जो छा खणी वेठो आहे चणा खणी वेठो आहे भई केरु अची खाईंदो इहे चणा लाल साईं अची खाईंदो सुबुह जो 5 थी विया थोरो निराश थिए पियो भई अलाए मूंखे झूलेलाल भॻवान दर्शन ॾींदो अलाए न ॾींदो हेतिरा साल जी मां तपस्या कई हेतिरा साल जी मां अधु चणा विझी ॾियोसि दरिया शाह में माना उहे न पहुता छा साईं खे उनजे मन में इहा दुविधा वेठी हले हाणे सुबुह जो जीअं 5 थिया उते केरु अची पहुता अथसि दरवाज़े ते लाल साईं अची पहुता दरवाज़ो खड़काइनि था अंदरि वञनि था ऐं चवनि था असां इहे चणा ग्रहण करण आया आहियूं तूं अॼु दरिया शाह ते इहे चणा न खणी आहीं इन करे असां छा कयो आहे तुंहिंजे लाइ हिते असां आया आहियूं ऐं अची करे असां छा कंदासीं इहे प्रसाद असां ग्रहण कंदासीं त ॾाढो ख़ुशि थो थिए भई वाकई जेका मुंहिंजी सेवा आहे मां हेतिरा साल जेका सेवा कई उते ॾेई आयुसि मां झूलेलाल साईं चवंदा हुआ सभिनी खां वॾी सेवा आहे जीव जंतु जी सेवा छो त उहे वीचारा घुरी न सघंदा पाण खे प्यास लॻंदी पाण खे बुख लॻंदी पाण घुरंदासीं भई मूंखे पाणी खपे मूंखे खाधो खपे पर वीचारनि जानवरनि खे इहे गुप्तान हूंदा आहिनि इहे घुरी असां खां न सघंदा इन्हनि खे जिते ॾिसो असांखे इन्हनि खे खाधो ॾियणु खपे इन्हनि खे पाणी ॾियणु खपे बाबा हरदास राम साहिब बि चवंदा हुआ पखियुनि खे अन्न सभई ध्यानु सां ॿुधो छा चवंदा हुआ पखियुनि खे अन्न ऐं तव्हांजे घर में धन ई धन सभई रिपीट करो छा चवंदा हुआ बाबा पखियुनि खे अन्न ऐं तव्हांजे घर में धन ई धन केॾो सवलो आहे सभई चवंदा आहियूं घर में धन न वेठो अचे पर अन्न ॾियूं था पखियुनि खे केरु केरु ॾींदो आहे अन्न पखियुनि खे जेके ॾींदा आहिनि उन्हनि जे घर में बाबा जा वचन आहिनि उन्हनि जी दुआ सां
छो त उहे वीचारा पखी कंहिंखां घुरी न सघंदा, उहे लंघंदा आहिनि, ॾिसंदा आहिनि पाणी पिवाए करे वञी पीअंदा, न हुजे त वीचारा बुखा प्यासा अॻिते हलंदा वेंदा आहिनि। हाणे जीअं ईंदियूं गर्मियूं त ज़रूर पाणी ॿाहिरि भरे रखूं, उन्हनि जे लाइ अन्न बि ज़रूर रखूं, इन खां वॾो कोई पुण्य न आहे। शाम जो चवंदा आहिनि भई संझा वक़्तु घर खां ॿाहिरि ज़रूर निकिरजे। हाणे ॿियो किथे कमु न हुजे त छा कजे, दरिया शाह में हिकु चक्कर लॻाए अचिजे, छा विझी अचिजे, उते अखो विझी अचिजे। अॻे जेके हूंदा हुआ, जेके बुज़ुर्ग हुया, 40 ॾींहं वञी करे अखो विझी ईंदा हुआ, त हुन जे मन जूं मुरादूं दरिया शाह छा कंदा हुआ, पूरी कंदा हुआ। लक्ष्मी माता भी केर आहे, कंहिंजी धीअ आहे, कंहिंजी धीअ आहे लक्ष्मी माता? समुद्र देवता जी, पाणीअ जी इहो आहे, पाणीअ जी धीअ आहे, समुद्र देवता जी धीअ आहे लक्ष्मी माता। त सभु हाणे नदीअ में विझंदा, नदीअ जो पाणी किथे वञी पहुचंदो, सभई नदियूं किथे वञी जमा थींदियूं आहिनि, समुंड में, त उते वञी पहुचंदो अखो। त माना समुंड खे मिलियो, माना लक्ष्मी माता जे पिता खे मिलियो, त लक्ष्मी माता छा कंदी, असां सभिनी खे धन अची करे ॾींदी। त जेतिरो थी सघे, बाबा चवंदा कुतनि जी बि, उन्हनि खे सॾंदा ई दरवेश हुया, उन्हनि खे कुतो न सॾींदा हुआ, चवंदा जेतिरो थी सघे दरवेशनि जी छा करो, सेवा करो, उन्हनि जी दुआ तव्हांखे ज़रूर लॻंदी। काई कुती हूंदी हुई, बच्चा थींदी हुई, तो बाबा चवंदा हुआ उते वञो, उते उनखे मिठो फुल्को, गुड़ वारो फुल्को खाराए अचो ऐं उनखे खीर पियारे अचो। उते तव्हां जिनखे बि ॿार नथो थिए, उते वेंदा ऐं उनखे गुड़ वारो फुल्को खाराए ईंदा उन माता खे, जंहिं हाणे बचड़ा ॾिना आहिनि, त तव्हांखे ज़रूर ॿार जी औलाद थींदी या ॿार थींदो ज़रूर। त बाबा हरदास स्वामी 16 नुस्खा ॿुधाईंदा हुआ, ईअं न चवंदा हुआ पूजाऊं वेही करो, मंत्र वेही जपो, ही पढ़ो वो पढ़ो, बाबा ईअं न चवंदा हुआ। सिंपल बाबा जा नुस्खा हूंदा हुआ, भई सेवा करो ऐं मेवा पायो। चवंदा हुआ पायो दिल जी ॿोरी त वञे हितां बीमारी, जिनजी बि बीमारी नथी वञे, हॉस्पिटल वञण खां छा करणु खपे, गुरुद्वारे मंदिर में वञी करे उते ॿोरी पाए अचणु खपे, ऐं ॿोरी पाए करे जेका मिट्टी उते जमा थींदी आहे, उहो मिट्टी खणी करे थोड़ी अगरि गोॾनि खे जिते बि सूर आहे खणी ईंदा, त गारंटी उहो सूर छा थी वेंदो आहे, लही वेंदो आहे। त बाबा जा इहे सिंपल हुया, भई पखियुनि खे खारायो, कुतनि खे खारायो, गांइ खे रोटी ॾियो, ऐं चवंदा हुआ झूलेलाल साईं छा चवंदा हुआ, दरिया शाह में विझी अचो। त हाणे हिन भाई छा कयो, हिन शिष्य जेको हुयो घर वेठो ऐं घर कंहिं दर्शन ॾिनोसि, झूलेलाल भॻवान अची दर्शन ॾिनोसि। त अगरि असां कंहिं वक़्तु बाबा वटि न पहुचंदा आहियूं, त बाबा असां वटि असांजे घर पहुची वेंदा आहिनि। चवंदा आहिनि भगत रही सघंदा आहिनि गुरु खां सवाइ, लेकिन गुरु न रही सघंदो आहे पंहिंजे भक्त खां सवाइ। त सभई मिली करे चवाईंदा, बोलो बाबा हरदास राम साईं की जय, गोदड़ी वाले कल शाम की जय। निमाणी बेनती तो दर आसानी, निमाणी बेनती तो दर आसानी, जीवन गुजरे प्यार में, ओ मिंजो जीवन गुजरे प्यार में। निमाणी बेनती तो दर आसानी, निमाणी बेनती तो दर आसानी, जीवन गुजरे प्यार में, ओ मिंजो जीवन गुजरे प्यार में। सासन में सिमरन अखड़न में सतगुरु, सासन में सिमरन अखड़न में सतगुरु, ध्यान लगे दातार में, ओ मिंजो ध्यान लगे दातार में। निमाणी बेनती तो दर आसानी, निमाणी बेनती तो दर आसानी, जीवन गुजरे प्यार
वरी घनश्याम की ॾिसो कहिड़ो सुहिणो भॼन हुयो। निमाणी वेनती तोदर आसाई जीवन गुज़रे प्यार में। अॻिते छा चयोसीं? स्वासन में सिमरन अखियुनि में सतगुर ध्यान रहे दातार में। गुरु था इहा शइ पर करूं था थोरो बि ध्यानु आहे गुरू जी तरफ़। कंहिंजो कंहिंजो ध्यानु रहियो भई बाबा कहिड़ो वार पातल आहे कलरफुल, ऐं कंहिंजो कंहिंजो ध्यानु रहियो भई चादर कहिड़े कलर जी आहे मथां, ऐं घणियूं जोत वेठियूं ॿरनि, घणियूं जोत ॿरनि वेठियूं? 3। हाणे ॾिसो था पहिरीं कंहिंखे ॾिठो? कंहिंखे ॾिठो पहिरीं? त ध्यानु रहे दातार में। जंहिं कम लाइ आया आहियूं, जीअं सब्जी वठणु वेंदा आहियूं, बसर वठणु वेंदा आहियूं, छा ॻोल्हंदा आहियूं हुते? बसर ॻोल्हंदा आहियूं, ॿियूं शयूं न ॾिसंदा आहियूं। अहिड़ी तरह सां हिते छाजे लाइ आया आहियूं? बाबा जी करे आया आहियूं। त ध्यानु किथे हुजणु खपे? बाबा में। वरी चयोसीं अमृत वेले उथी नाम जपिया मां सुध बुध गवाए। इहो सिर्फ़ु अमृत वेले में थी सघंदो भई सुध बुध गवाए करे असां बाबा खे वेही यादि कयूं। अमृत वेले में केरु बि न हूंदो। हाणे सुध बुध गवाए सघूं था हिते? तॾहिं पास थींदासीं जॾहिं ख़बर ई न पए केरु अचे वेठो केरु वञे वेठो। पंहिंजी सुध बुध बुलाए वेठा हूंदो, परमात्मा सां जुड़ी वञो ऐं एतिरो जुड़ी वञो भई आसे पासे में छा वेठो थिए असांखे ख़बर न पवणु खपे। इहो जेको बि डिस्टर्बेंस थींदो आहे इहो केरु कंदो आहे? डिस्टर्बेंस कलजुग कंदो आहे। कलजुग ॿाहिरि बीठो हूंदो आहे। सत्संग जिते सत्संग थिए थो उते ॿाहिरि बीठो हूंदो आहे कलजुग। भई इहे छो एतिरो ख़ुशीअ सां शांतीअ सां सत्संग वेठा कनि? उहो कुझु न कुझु ट्रिक्स कंदो आहे भई मां हिननि खे अंदरि वञी करे डिस्टर्ब करां। त हुन कलजुग खां जीतणु ॾाढो ॾुखियो आहे। कंहिं कलजुग खे जीतियो या कंहिं पंहिंजे मन खे जीतियो, कंहिं पंहिंजी सुध बुध बुलाई। विदुर जी ज़ाल, विदुर सभिनी खे ख़बर आहे, महाभारत में विदुर हुयो। श्री कृष्ण भॻवान हुया कौरव वटि, उते वञी करे चवनि सां भई तव्हां युद्ध न करो, पाण में सलाह करो भई तव्हांखे युद्ध न थिए पांडवनि ऐं कौरवनि जी। त कौरव मञनि ई न, चवनि न असांखे राजपाठ खपे, असांखे पिता संभालियो। त उहे चवनि था संभालियो असां, पर हुयो त पांडवनि खे न मिलणु कंहिंखे खपे? पांडवनि खे मिलणु खपे। पंहिंजो घरु आहे, पाण कंहिंखे ॾींदा आहियूं संभालण लाइ, त उहो चवंदो छा इहो घरु मां खणां? जेको ओनर आहे हुनजे ॿारनि खे मिलंदो, बराबरि। हाणे छा थियो? पांडवनि कौरवनि न मञियो त श्री कृष्ण भॻवान बि ॾाढो गुस्से में अची विया भई मां आयो आहियां हिननि खे सम्झाइण, पर ही सम्झनि नथा। इन गुस्से में छा कई? खाधो ई न पियो खाए। कौरव ॾिनसि खाधो भई तव्हां खाधो खाओ, त श्री कृष्ण भॻवान चवनि था न असां खाधो न खाईंदासीं। हाणे विदुर उते बीठो हुयो, विदुर हुन वटि कमु कंदो हो। उन्हनि खे लॻो भई छो असां ईअं भॻवान खे वापसि वञणु ॾियूं ख़ाली पेट पंहिंजे घर मां, बुखो हुनखे छो वञणु ॾियूं? त हुनखे अर्ज़ु कयईं हलो मुंहिंजे घर हली करे खाधो खाओ। ऐं श्री कृष्ण भॻवान मिंट में वञी विया। ॾिसो राजा जे घर खाधो न खाधऊं, पर जेको हुन वटि कमु थो करे उनजे घर वञण लाइ राज़ी थी विया। उते जीअं विया त जेका विदुर जी पत्नी हुई, धर्म पत्नी हुई, उन वक़्तु बाथरूम में हुई, सनानु पई करे। त हिनखे लॻो भई जेको मूंखे आवाज़ अचे वेठो इहो कंहिंजो आवाज़ आहे? कृष्ण भॻवान जो आवाज़ आहे। ऐं अञा इहा सोचे पई भई इहो कीअं पॉसिबल आहे, किथे आहे कृष्ण भॻवान? ऐं अंदरि आई, माना विदुर अंदरि आया त अची करे हुनखे आवाज़ ॾिनऊंसि, चवंसि था प्यारी मूंसां गॾु अॼु कृष्ण भॻवान आयो आहे। एतिरो ख़ुशि थी वई जो बिना कपिड़ा पाए करे ॿाहिरि निकिरी आई। बोलो श्री कृष्ण भॻवान की। इनखे चइबो आहे सुध बुध बुलाए। हाणे ॿाहिरि त निकिरी आई, उते कृष्ण भॻवान बीठा हुया, विदुर अञा ॿाहिरि हुयो। त कृष्ण भॻवान मिंट में पंहिंजो दुपट्टो लाए करे हुनखे ॾिनो, उहो वेड़े करे वरी अंदरि वई, वरी कपिड़ा पाए ॿाहिरि आई, अची करे माफ़ी वरितईं। त कृष्ण भॻवान चवनि था ठीकु आहे, तूं बि मुंहिंजी धीअ जे बराबरि आहीं। इहो तुंहिंजो प्यार हुयो, इहो तुंहिंजो सचो प्यार हुयो जो बसि मुंहिंजो नालो ॿुधी करे
तूं ॿाहिरि हली अॻियां। वरी अञा हुनखे विश्वास न अचे भई कृष्ण मुंहिंजे घर आयो आहे। अंदरि वरी केला खणी आई, केला खणी करे चई मां कृष्ण भॻवान खे पंहिंजे हथनि सां खारायां। अञा हुन में हुनजी सुध बुध खोयल आहे कृष्ण भॻवान में। छा थी करे केला छिले थी, केलो फिटी थी करे ऐं हुनजे हथ में खलो विझी थी। बोलो श्री कृष्ण भॻवान की। हाणे कृष्ण भॻवान चवंसि था हे छा? जॾहिं ध्यानु वयुसि पोइ पछताए थी, वरी ॿिया केला खणी आई, वरी उहे पंहिंजे हथनि सां कृष्ण भॻवान खे खाराई। त चवण जो मतिलबु भई अगरि असांखे ख़बर थी पए केरु आयो आहे केरु वियो आहे, माना अञा असां सुध बुध न गवाई आहे, माना अञा असां पहिरीं सीढ़ी न चढ़ी आहे। असां एतिरो खोइजी वञूं कंहिं वांगुरु हुन विदुर जी धर्म पत्नी वांगुरु। पहिरीं त छा पाए आया आहियूं उहो यादि न हुजणु खपे। ॿियो वरी केरु छा खाए वेठो, केरु छा करे वेठो, पंहिंजो ध्यानु न वञणु खपे। तॾहिं पाण सतगुरु खे पाए सघंदासीं। न त इहो जेको कलाक आहे इहो अजायो आहे पंहिंजो, भई पंहिंजे मन ते वेठा हलूं, माना कलजुग वेठो हलाए। त कलजुग खे कढी करे ॿाहिरि फेंकणो आहे ऐं पंहिंजो ध्यानु पंहिंजो मन सॼो कंहिंमें लॻाइणो आहे, गुरू में लॻाइणो आहे। सभिनी खां सुठो टाइम हूंदो आहे अमृत वेलो। त अमृत वेले में उथी करे पाण खे छा करणु खपे? नाम सिमरन करणु खपे। त सभई वेही करे मन में कंहिंखे विहारींदासीं? बाबा खे। त सभई चवराईंदा मंदिरो मातो साल आयो आ, दिलड़ी मातो साल आया, सतगुरु दिलो सामना, योगी भाई सब कुछ पातो ओ मंदिरो मातो साल आयो आ, आयस मां दुआ
किसको अभी श्योरिटी हो गई है भाई बाबा है यहाँ पे, वो दोनों हाथ अपने ऊपर करेंगे ऐसे भाई पूरे विश्वास से बाबा के चौक भाई बाबा असा सभी के याद कयो आहे निकरे सभी इतने अच्छी पहुंचा में तो सभी मिली करे चाचो जैसे राजी रे लिया वारो राम बाबा दस नाम वो हद मते
कुआरे का क्या है कुआरे जी अरे तारे अक्षर को मथे से मटकी खणंदा मथे से मटकी खणी कुआरे जी माल चली मथे से मटकी खणी कुआरे जी माल चली कुआरे जी माल चली कुआरे जी चाची चली कुआरे जी माल चली कुआरे जी चाची चली मटकी मथे से एरिया हरी कुमार की माँ कौन जी मासी एरिया है कौन जी चाची कौन जी नानी खड़ी मटकी मत देखा माल चली खड़ी मत देखा माल चली